जोहार, मैं विनोद कुमार समीक्षा क्लासेस में आपका स्वागत करता हूं। और आज हम लोग देखेंगे पुनः जो सो हम लोग देखेंगे खोरठा भाषा एवं साहित्य का एक जो कहानी गोछ है छाहर। तो छाहर के किताब के जे कहानी है ओकर लास्ट चलब करो है। और ओकर में जे आज कहानी है वो एगो कहानी है, ओकर नाम है चोर डाकू और लुटेरा। तो ई कहानी आज हम देखबै, तो तनी जैसे जरूर कमेंट सेक्शन में लिखबै और शेयर लाइक जरूर कर देबै। एकर में सबसे पहले हम लोग अध्ययन करते हैं कि ये कहानी की संदेश दे रहा है कहानीकार, एकर में कौन कौन मुख्य पात्र है और एकर में मुख्य जे इम्पोर्टेंट क्वेश्चंस बनते है वो की रंग बनते है। से खातिर तोनी जैसे नोट्स जरूर लिख लेबै, सब लिखा दे रही है और एकर से एक भी क्वेश्चंस ना छूटते। मुख्य पात्र के है वो देखबै। तो चलो एकरा हमनी शुरू करो। ये पहले हमनी ई जानबै कि ई जे चोर डाकू और लुटेरा है, तो ई जैसे छाहर कहानी गोछ के एगो मुख्य कहानी है। और एकर जे रचवैया थी उनकर नाम है चितरंजन महतो चित्रा, बुझले। तो चलो एकरा हमनी एकदम लिखते हुए चलो। ये तो पहिल जैसे लिखबै कि ई जे चोर डाकू और लुटेरा कहानी है, ई जैसे छाहर कहानी गोछ के लागे, ई छाहर कहानी गोछ के है। पहिल पॉइंट देखलिए। दोसर देखलिए कि रचवैया, रचवैया के है कत, तो चितरंजन महतो चित्रा। महतो चित्रा जी थी, बुझले। कहानी ये है कि विषय की है, तो बिन मेहनत के शान शौकत से जिए वाला। देख एकरा में जे कहानी है कि ऐसा लोग पर लिखल गेल है जे कोनो जैसे ठाट बाट से जिंदगी जियो लेकिन वो काम धाम नहीं करे। तो विषय की है बिन मेहनत के शान शौकत से जिए वाला व्यक्ति पर ही कहानी आधारित है। तो एकरा जैसे विषय भी लिख ले, विषय बिन मेहनत के शान शौकत से जिए वाला बुझले। मतलब ये कहानी ऐसा है कि पूरा शान शौकत से जियो है लेकिन जैसे वो मेहनत ना काम करे खोजे। तो देख ये कहानी के जो संक्षिप्त है एक सार है, वो सार ही है कि एकर में जो मुख्य पात्र रो है वो रो है हरखू, की नाम रो है हरखू। और जे अन्य पात्र है ओकरा में एगो मुख्तार जैसे वकील मिलता है और एक जलालुद्दीन मिलता है और दो चार गो जो सो बैंक लुटवैया डाकू सब मिलते है। इतने जैसे एकर पात्र है, बुझले। और संक्षेप में ये है कि हरखू जो है ओकर जैसे बाप दादा के खूब जगह जमीन रोए लेकिन ओकर बाप दादा जैसे तनी सन काम धाम नहीं करके और सब जैसे अपन जगह जमीन के महाजन साहूकार जगह जैसे बेच दलथी और तबो ओकर जैसे शान शौकत जैसे कमी नहीं भेलै। और ओकर एहन नियर हरखुओ के वह हाल, बिना जैसे काम धाम के जैसे काम धाम करे ना और जैसे खाए के जैसे फुटानी, रहे के फुटानी, बिना सर शिकार के तो कभी जैसे खाइयो ना जाए, बुझले। तो ये जे शौक पालकै जे सुविधा खोजे लगलै तो पैसा तो रहे ना, तो बाप दादा जे हलै तो वो तो जमीन तो बेच चुकल हलै, तब की करे तो ये चोरी करे ले शुरू हो जाए, बुझले। एकर में एक बार कोनो घर के ढुक के जैसे चोरी कहो है और ओकर में एगो केस चलो है, बादे में एक और चोरी के ओकर पर इल्जाम लगल बिजली तार काटे के। हालांकि बिजली तार वो जैसे काटो है कि नहीं से नहीं, लेकिन ओकर घर में बरामद भेल। तो एकरा में जैसे 6 साल के सजा हवो है और सजा काट करके जैसे आवो है घर हरखू निकलो है जेल से बाहर। तो जेल से बाद में निकलो है तो जेल में ओकर साथ साथ के संगी साथी मिलले, कौन चोर डाकू क्रिमिनल मिलले, वकरे पर आधारित जैसे ई कहानी है, समझ ले। चलो आगे हमनी देखो ये, तो आगे हमने यहाँ लिखबे मुख्य पात्र। मुख्य पात्र देखे अगर जी क्वेश्चन पूछता है कि मुख्य पात्र के है तो नाम देवे हरखू। हरखू जो है ई भेलै मुख्य पात्र। और अगर यदि पूछता है अन्य पात्र, अन्य पात्र तो अन्य पात्र पात्र जो है एकरा खोटा में ई हिंदी भेलै पात्र, बुझले। अन्य में की भेलै तो जलालुद्दीन, जलालुद्दीन, जलालुद्दीन के है तो जलालुद्दीन एक डकैत है, डकैत, बुझले, डकैत है। और एक और अन्य पात्र में एक और नाम अते और उनका नाम है मुख्तार। मुख्तार, मुख्तार के है तो जलालुद्दीन का वकील है, जलालुद्दीन कर वकील है, बुझले। तो एकरा में मुख्य पात्र के है हरखू है, अन्य पात्र में जलालुद्दीन एगो डकैत रो है और मुख्तार जैसे जलालुद्दीन कर वकील रो है। और अन्य पात्र में देखबे तो तीन चार गो जैसे और जैसे बैंक लुटवैया जैसे गुंडा डाकू रहो है, बुझले। तो एकरा में हम देखो ये आगे जे ई मुख्य पात्र है, आगे हमनी देखबे कि हरखू जे है, ई मुख्य पात्र में हरखू जे है, हरखू एक जैसे गरीब आदमी रहो है, बुझले, गरीब आदमी रहो है। और ओकर बाप दादा जैसे धर जगह जमीन जैसे बेच खुज दलकै और बेच दलकै। और ओकर जे बाप दादा हलै वो जैसे ढेर आलस हलै, काम धंधा नहीं करोले, लेकिन खाए पिए में जैसे और ठेर जैसे ठाट बाट से रहोले और से खातिर अपन जमीन जैसे बेच दलथी और एक पास जैसे जमीन नहीं है। तो आगे नोट करो कि हरखू एगो गरीब आदमी है, आदमी है, बुझले। ई तो गरीब है लेकिन इनखर जैसे बाप दादा जैसे ओकर पास खूबे जगह जमीन हले, उ जैसे आगे एकरा में लिख ले मकीन हरखुक बाप, हरखुक बाप दादा के खूबे जगह जमीन हले, खूबे जगह जमीन हल मकीन ओखिन सब खाए पिए में, खाए पिए में बेच देला, बुझले। ओखिन सब खाए पिए में जैसे बेच दिले। अब जैसे आगे देखो या आगे पॉइंट कि हरखू भी अपन बाप दादा से अलग की रकम भते, एकरो जैसे खूब शान शौकत रहे, खूब फुटानी रहे, बिना सर शिकार के तो कहियो खैबे नहीं करे, बुझले। तो भैया वो तो जे जमीन हलै वो तो बेच दलथी, अब हरखू की करे तो चोरी करे शुरू करके। तो चलो आगे जैसे लिखो हरखू भी अपन बाप दादा नियर फुटानी बाज रहे, बाज रहे। बिना सर शिकार के, बिना सर शिकार के खाइबो नहीं करे, खाइबो नहीं करे आर दारू मुध में डूबल है, दारू मौध में डूबल है, बुझले। जब दारू मौध में डूबल है, खर्चा खूब हरलै, आमदनी है नहीं, तो की करे, काम धंधा तो वो करे नहीं, चाहे वो मन से आलस है तन से आलस है, काम धंधा वो तो करे नहीं, तब वो चोरी करे शुरू कर, बुझले, डूबल। और आगे जैसे लिखो, हरखू अपन शान शौकत के पूरा करे लाए चोरी शुरू करला, बुझले। ये जैसे चोरी शुरू करला। अब जैसे हरखू जैसे एक घर में घर ढुकी करके जैसे चोरी कर ले, तो आगे देखबै कि हरखू जो है एगो घर ढुक के चोरी करल रहे और से खातिर जैसे चोरी केस चलल रहे, बुझले। एक तो घर ढुक के जैसे घर में जैसे चोरी करू है, और एक यार की करू है कि हरखू के घर में बिजली तार के जैसे बरामद हुआ है। जब वो चोरी ऑलरेडी चोरी कर ले तो शक तो ओकरे पर जीते, तो तार जैसे एकर घर में मिलले, ककर घर में, हरखू के घर में। अब जब मिलल तो जैसे एकरा पर केस चल, ई जितना सर सामान are जे तार जे चोरी कर ले वो मोटे रहे 500 बा 1000 के, बुझले, लेकिन दंड मिलले 6 साल के। 3 साल जैसे हजामत के मिलले, हजात के, और 3 साल जैसे मिलले सजाए के, बुझले। तो आगे जैसे लिखो कि हरखू घरे बिजली तार बरामद भेल रहे, are ई तार ई सामान, मतलब दोनों अते जे चोरी कर ले से ई सामान के दाम रहे 500 से 1000 तक रुपया तक, बुझले, 500 1000 रुपया तक दाम हलै। और एकर खातिर जे है से इनका हरखू के जेल भले 6 साल केस चल, और हरखू के जेल भले 6 साल। चलो तो आगे लिखो कि हरखूक बिजली काटेक सजा भेल 6 साल। 6 साल जैसे एकरा जैसे जुर्माना लागले, जेल भले। और 3 बछर जैसे हजायत के रहे और 3 बछर जैसे सजाय कर। और ई जैसे 6 साल जे सजा भले, एकर में हम देखबै कि 3 साल जे है हजायत के और 3 साल जे है से सजा रूपे भले, बुझले। तो ये 6 साल में जैसे सजा काट के जैसे हरखू जैसे बाहर निकलल है। अब जैसे जेल के अंदर उनकर साथ ढेरी चोर डकैत भी रोल है और वहाँ जे चोर डकैत के मिलल है वह आगे कहानी जैसे कहानीकार जैसे कहो थी। आगे जे लिखो कि हरखू जे हरखू के जेल में काय गो चोर डकैत गुंडा मिलल रहे। और ताजुब के बात ये है कि ये जे चोर डकैत गुंडा है ना, इखनी जैसे ढेर बड़ बड़ कांड कर ले थी और इखनी के सजा जैसे कम है। तो यह सोच के जैसे हरखू चिंता में पड़ जाए कि इखिन जैसे ढेर बड़ बड़ कांड कर ले थी, बुझले, और ये तो छोट मोट जैसे एगो तार जैसे चोरी करल है, इखनी जैसे ढेर बड़ बड़ कांड कर ले थी और इखनी जैसे तुरते छूट जाए। तो यहाँ पर मिलल रहे और यह जैसे देखो थी आगे हरखू विचार करो है कि हरखू को है कि हम तो छोट मोट गलती कर रहे, मोट गलती करल है तकर सजा भेल 6 साल, मकीन 6 साल भेलै, मकीन हमर ले बेसी गलती के सजा कम है, मतलब ढेर जैसे है ओकरा सजा कम है। और एकरे में एक बड़ उदाहरण है और वो उदाहरण है जलालुद्दीन एगो डकैत रू है। तो आगे देखो कि जेल में एगो मिलल है जलालुद्दीन डकैत। अब जलालुद्दीन के तनिसन कहानी सुनो। जलालुद्दीन के कहानी इतने है कि जलालुद्दीन जे है वो जैसे लूटपाट करू है, लेकिन एक बड़ बात है कि वो जैसे कोनो गरीब लोग के ना लूटे। तो ककरा लूटू है, जे गरीब लेके जैसे चूसबैया रोए, शोषण करवैया रोए, वकरा जैसे उखनी जैसे लूटू है। सरकारी संपत्ति के मतलब जैसे पुल पुलिया जैसे तोड़ना बा, जैसे ट्रेन डकैती, बैंक डकैती, ये सब डकैती जलालुद्दीन नहीं करे, बुझले। और जैसे ओकर एक जेल जैसे बुझबे तो घर भे गेल है, हर बार जैसे लूटपाट करो है और हर बार जैसे जेल जाए। और जेल में जैसे ओकरा जैसे सबको पुलिस भी चिन्ह गए और वकर जैसे वकील हले मुख्तार वह चिन्ह गए। तो ये हरखू देखो है कि एकर जैसे तुरते जैसे बड़ बड़ गलती करू है तुरंत जैसे छूट भी जाए, और हम जैसे छोट मोट गलती करिए से हमारे खातिर 6 गो साल रो है सजा है। ई सोच के वो जैसे आश्चर्य रो है। और कखन कखन को है कि हमहूँ जैसे एक तनिसन बड़ काम कर ये चोरी डकैती कर रहूँ, अथवा जैसे हमहूँ जैसे एक तनिसन बेस घर जन्म लती तो तनिसन हमनियों जैसे छोड़बैया खातिर कोई एतन और हमीन जैसे जेल में ही है तो कोई छोड़बै वाला भी नहीं हती। तो यहाँ पर देखे कि जलालुद्दीन हरखू के जेल में जलालुद्दीन जलालुद्दीन डकैत के शान शौकत देख के हाइचक पड़ जाए, हाइचक पड़ जाए। मतलब हाइचक वो है कि वो जैसे ढेर शान से रुआ है, ढेर जैसे शान शौकत से रुआ है और ओकरा जैसे ज़्यादा सजो ना मिले, 15 दिन में जैसे छूट जाए और फिर जैसे कोनो चोरी करो है, डाका डालो है और जैसे फिर जैसे चल जाए। तो एकर जैसे समझबा कि जेल जैसे घर नियर भए गेलै। चलो आगे हमने देखो ये कि जे जलालुद्दीन है, तो जलालुद्दीन के है ये तो देख लिए, जलालुद्दीन है वो एगो डकैत है और ये डकैत जो है इनकर जे विशेषता है, विशेषता ये है कि ये कोनो बैंक उंक नहीं लूटे। तो ये ककरा लूटपाट करो है, तो ये जैसे गरीब के शोषण करता के लूटपाट करू है, लूटपाट करो है, बुझले। और जैसे इनकर जैसे हर जगह इज्जत है कि किले की जे लूटपाट करो है वो जैसे गरीब गुरुआ के जैसे बांट दे है, बुझले, बांट दे है। और कखनो जैसे वो ट्रेन नहीं लूटे, सड़क नहीं लूटे। तो आगे ध्यान में रखबे कि जैसे ट्रेने नहीं लूट है, बैंक भी नहीं लूट है, बैंक में भी नहीं लूटपाट करे, सड़क बटले भी नहीं लूटपाट करे। ये जैसे ऐसा ना लूट करे, सिर्फ जैसे जे गरीब लोग के शोषण करता है वकरे जैसे ये लूटपाट करो है। और एकर इतना लूटपाट करो है कि वहाँ पर जैसे जेल जैसे उनकर घर नियर भय गेल है। और जलालुद्दीन के जे ठाट बाट है, शान शौकत है, जेल में भी खूब है। तो ये देख करके जे हरखू जैसे बड़ी हैचक हो जाए। एक और आगे देखो, ये जलालुद्दीन के समझ ले। एक और हम ही देख लिए कि जलालुद्दीन के वकील के है तो मुख्तार है। ध्यान में रखबे कि जलालुद्दीन कर वकील मुख्तार रू है, वो हमने जैसे पहले लिख दिए। आगे जैसे देखो ये कहानी में आगे एक और मोड़ ले है कि एक बार जैसे 5-6 गो जैसे छोकरा जेल में जैसे ढुकल रहे और उखनी के काम की हेल, तो काम हेल जैसे ये सड़क लूटे के, बैंक लूटे के, चोरी डकैती करे के ये काम हल। तो तकर चलती 5-6 गो जैसे एगो छोकरा 5-6 गो लड़का जो है वो चोरी के चलती जेल ढुकल रहे और उखनी के उम्र जो हल से मोट 18, 22 व 25 साल के जैसे उम्र रहे। उखनी के जे जब जेल गले तब उखनी के जैसे मिले खातिर ओकर माय बाप रिश्ता नाता के जैसे भेल गेले। और ई जे चोर हलथी ना, ई जे चोर हलथी वो जैसे कोनो छोट मोट घर के नहीं हलै, सब नेता घर के हलै, ऑफिसर के घर के हलै, दारोगा के घर के हलै, बुझले। तो इखनी जैसे वहाँ मिले जुले ओकर माय भाई जैसे भाई बहन संगी गुइया जैसे जाल थी। और जैसे वहाँ पर ये इखनी जैसे ये जे हलै वह लोग हलै जकर बाप दादा जैसे वह जैसे ढेर घूस पात कर कर जैसे आज जैसे लखपति से करोड़पति बन गए और इखनियों जैसे बिना काम धाम के जैसे करोड़पति बने के खोजो है। और यह लूटपाट के धंधा जैसे शुरू करल थी के जे 5-6 गो जे लड़का लोग हलथी, छुआ मन जे है, छुआ जे है, जे छुआ जैसे चोरी करे के चलती जेल गेल हलै। तो यहाँ हमनी नेक्स्ट लिखो कि एक बार जे है से 5-6 गो जे है से छुआ लड़का लिखो, एकरा लड़का बैंक डकैती के कारणे जेल ढुकल हिल, जेल ढुकल है। Are ई जे 5-6 गो जे लड़का लोग है, इकनिक उम्र कते कते है, तो उम्र है केकरो 18 साल, केकरो 22 साल बा 25 साल, मतलब 18 से 22 साल के अंदर जैसे इखनी की है। और ई जे 500 के लड़का है, इखिन के लगती तो सब बड़ बड़ घर के लग लगती, कोई नेता के बेटा है, कोई विधायक के बेटा है, कोई दारोगा के बेटा है, मतलब सब जैसे बेस बेस घर के बेटा हथी। यानी यहाँ हम देखबै कि एखिन कर बाप दादा नेता विधायक दारोगा या कोनो अफसर है, अफसर रहे। और एक ये जब जेल गए तो एकर मिले खातिर के जा रहा है, तो सबको एकर जैसे बाप है, माई है, भाई बहन है, मित्र है, सब जे है से चल जाए। और इकनी के पैरवी भी खूब हवे, और बड़ चोरी करल के बाद जैसे 15 दिन में छूट गए, बुझल। तो आगे देखो कि ये 5-6 गो लड़का है, इकनी जेल में मिले ले, जेल में मिले खातिर क्या वो है, माय बाप भाई बहन संगी साथी, बुझले, संगी साथी वो है। अतने ना इखनी के जैसे पैरवी करता भी खूब है वो है, यानी खूबे पैरवी करल गेल, बादे मोट 15 दिन में जैसे इखनी छूट गए, बादे 15 दिन में जेल से छूट गेल है। अब ये जे 15 दिन में छूट गेल रहे, तो यह सोच के जैसे हरखू जैसे चिंता में डूब जाए कि डूबो है कि जैसे काश हमहू जैसे बड़ लोग कर घर में जन्म ले रहती तो हमरो खातिर जैसे घर से मिले जुले लेते और बाद जैसे कोनो पैरवी करल जीते, और जैसे पैरवीए सिर्फ नहीं करल जीते, यहाँ जैसे ढर जैसे हमरो शान शौकत रहते, तो हमर जैसे किस्मते खराब है लागू है। ई के करल है, हरखू सोच विचार करब करू है। बाद में ये देखो है कि ई जे सजा के है, एकरा में देखो है हरखू सोचो है कि ई जे है से ई कानूनी की जो व्यवस्था है, न्याय व्यवस्था है, तकरे चलती राजनीतिक व्यवस्था के चलती जैसे हम हार गेल हूँ कि राजनीतिक व्यवस्था कानूनी व्यवस्था के चलती छोट मोट गलती के चलते हमरा 6 साल के सजा भले। और वहीं जैसे हम देखो ये कि जे बड़ बड़ सजा कर ले थी, गलती काम कर ले, उकनी के मोट जैसे 1 महीना 15 दिन 20 दिन जैसे सजा है वो है। ये कौन न्याय भले, यह चिंता में रू है। और आगे जैसे कुल मिला के जैसे देखबे कि हरखू जैसे हरखू के हरखू के हाइचक हवो है कि न्याय व्यवस्था, न्याय बा कानून व्यवस्था के दोष हमर छोट मोट गलती के 6 साल सजा मिलल, 6 साल सजा मिलल आर ओखिन के बड़ गलती रहल के बादो कम सजा हुआ है, कम सजा। तो अब वह सोच के हुआ कि भगवान हमरा जैसे काहे जैसे गरीब घाले जैसे जन्म दिल है। आगे जैसे देखे, आगे जैसे जे हरखू है इतना चिंता में डूब जा है जे वो कब सोचो है कि हम जैसे गरीब ही है जकर चलते जैसे हम जैसे हार्ट अटैक ना भेले, और कभू अगर दी बड़ आदमी रहतल तो आज तक हमर जितना चिंता फिर है तो वो कब के जैसे हार्ट अटैक भै गेल रहे। बाद में जैसे वो सोच विचार करू है और ई को है कि आप जैसे हम जैसे खट के जैसे काम करबै, मजूरा काम कर कर खेबै, लेकिन चोरी नहीं करबै, बुझले, चोरी नहीं करबै। यानी चिंता में इतना डूब जा है हरखू जे कभी कभी लगो है कि अगर जे ज़्यादा सोच विचार करबै, ज़्यादा चिंता में डूबल रहबै तो ऐसा ना होवे कि हार्ट अटैक हुए। और जितना वो चिंता में डूबल है उतना अगर दी कोनो बड़ लोग जैसे रहतल शान शौकत वाला तो उकर निश्चिते जैसे हार्ट अटैक भे गेल रहे। तो यह सोच के हरखू बाद में विचार करो है कि अब जैसे हम मेहनत करके खेबै और चोरी जैसे काम छोड़ देबै। आगे जैसे हरखू बहुत सोच विचार के चोरी धंधा छोड़ दिए कसम खाए। चलो आज जैसे यहीं तक रखो, ये कहानी खत्म भै गेलै। और नेक्स्ट जैसे दोसर कहानी हमनी जैसे दोसर दिन मिलबै। चलो आज के लिए यह जोहार, एकरा लाइक शेयर जरूर कर देबै और हमर कोशिश रहते कि नया नया वीडियो डाल देबै एकरा में।